सत प्राकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोटे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही ओरे ननू धर्म गुरु चितरंजन बाबासिन और इन्ना ई गराडी पद्दा ता मुंडा महतो पहान बाबासिन, पुजार बाबासिन और पनभारा सुसारी, एन्ने तमाम पद्दा पद्दा ती बरचका एंग्है पहान बाबा, महतो बाबा, मुड़ा बाबा, पनभारा सुसारी और पड़हा गही संचालक ननू तमाम इन्ना 21 पड़हा, सात पड़हा ती बरचका, 21 पड़हा मन्ना खेस नम्है दिन और रात धर्म गही नलख ननू और इन्ना सात पड़हा ता पड़हा संचालन ननू नम्है मंगरा मास्टर साहब और इन्ना नम्है मझी नू पहान बाबा बिरसू उराँव, जे कि गोट्टे समाजन तेंगना गही नलख नना लगदस, गोट्टे समाजन चोदना गही नलख नना लगदस। औंगे बहुत बहुत धन्यवाद चिओन। और इन्ना ई आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गे संगे चिऊ तमाम छोटे कोहा आयंग बंग एंग्है दादा बगर होरमारिन जमे जमा जोहार, जय धर्मेस और बहुत बहुत दव बागदन और धन्यवाद चिअदन। इन्ना नम्है मझी नू नम्है धर्म गही डंडी गही ओरे ननर की, डंडी गही माध्यम ती इन्ना नंगा गोट्टे राजी नू जगमगारआ लगी, नम्है डंडी गोट्टे राजी नू गुंजा लगी। एन्ने लेखा नम्है मझी नू नम्है उक्करनर सोहानी मइय्याँ, लक्ष्मण टाना भगत, फुलकुमारी मइय्याँ और इसन सुशीला मइय्याँ, एन्ने तमाम नम्है मझी नू कलाकार गही रूप नू रअनर और इन्ना दिन और रात ई आदिवासी सत प्रकृति गही काम नलख नना गे नंग्है इन्ना धर्म आयो सावित्री, धर्म आयो पिंकी, एन्ने लेखा तमाम आयो गर रअदर आरिन भी धन्यवाद चिओन और बहुत बहुत बधाई चिओन कि इन्ना समाजन चोदाना खतरी दिन और रात मेहनत ननालदर। तो एन इन्ना मइय्याँ गर गही सवाल रई कि पहान पुजार पनभारा सुसारिन गही काम एन्दरा हिके, आर ने हिकनर, आर गही शक्ति एन्दरा हिके, इदी गही सवाल गही एंगा गे आंसर चिअना रई, जवाब चिअना रई। तो नंगा गे इन्ना सचमुच नू अख़ना गही जरूरत रई कि इन्ना नम्है व्यवस्था, नम्है पद्दा छीन बीन मन्ना गही कारण नम्है पहान बबस गही अक्कल मलका चलते, नम्है मुड़ा बबस गही अक्कल मलका चलते, नम्है महतो बबस गही, नम्है शक्ति नेपता चिच्चस, औंगे इन्ना नाम गा इन्ना दिक्कत मना लगी। इकला नम्है पहान बबस जगोस कालोस, महतो बबस जगाबओस, अपन मुड़ा बबस जगोस, पनभारा सुसारी और पद्दा पद्दा नू पेल्लो कोटवार, जोंख़ कोटवार, मुखी पेल्लो, मुखी जोंख़स, एन्ने लेखा नम्है व्यवस्था रई, अदिन पद्दा गही स्वरूप बअनर, जे कि जब भी नम्है पद्दा, एकसानुम भी पद्दा, जब भी उक्किया, अदिन स्थापित नंजर, तो तीन खूंट चुनोचर। तीन खूंट, पहला खूंट भुइँहर खूंट, दूसरा खुटकट्टी खूंट, तीसरा गौरव खूंट। हुरमिन ती पहान चुनरनर। एन्देरगे नम्है देवी देवता, आंधी धूका, पद्दा खेप्पा, जीव जंतुन, हुरमिन दव लेखा सरियारर की उइया गे, सरियार की आदिन उइया गे, और नंग्है मझी ता इन्ना पहान बबस तंग्है कामन सही रूप ती मना ननालदस। इन्ना पहान बबस तंग्है शक्तिन बल्ला लगदस कि एंग्है मइय्याँ एन्दा शक्ति रई। चाला आयो आस मइय्याँ सवार मनी, चाला आयो आस मइय्याँ प्रवेश ननी, तब इन्ना आस गे शक्ति खतरी और नम्है गोट्टे राजी गे बिनती और प्रार्थना नन्दस। लेकिन इन्ना नम्है मझी नू नंगर बेड़ाबआ गे, नंग्है समाजन तोड़आ गे, नंग्है मझी नू अड़खी और छारा नष्ट नना गे ओन्दरर। प्रसादी गही रूप नू नम्है पुरखर छारा लदआ लगियर। आद हूँ तनी तनी चुक्का नू अदिन ख़द्दी नू अरगआ लगियर। और ओन टिप्पा, तीन टिप्पा चुरखार की, चाला आयो गही नामे ननर की, गोट्टे सौंसे राजी गे, धन दौलत ती लेके, रोग पापन खेदा गे, हुरमी आशीर्वचन नेआ लगियर। लेकिन इन्ना नंगा गे ओन पौवा गही अड्डा नू ओन कुंटल झरा लगदत। ओन कुंटल गही तीखिल गही और कोदई गही झरा लदार की तीन-चार गो झरा चाला नू होदत और बाकी अखड़ा नू गोट्टे नू झरा और अरखी मुइरत। से ले इन्ना नम्है समाज एन्ने पीछा रई। इन्ना नम्है सारा व्यवस्था, पद्दा गही व्यवस्था नू एरर की इन्ना थाना बंचकी रई। ओन्टे ओन्टे थाना नू दरोगा, एसआई, हवलदार, सिपाही, चौकीदार, एन्ने लेखा ओहदा कतार की नमन नलदा लगनर इन्ना। इच्चू तियर नम्है हुरमी व्यवस्था एरर की इन्ना कमचका रअनर, और लेकिन नाम इन्ना नम्है महतो मुड़ा, जिनेखा गुसन, महतो बाबस गुसन लॉ एंड ऑर्डर रआ लगिया, मुड़ा बाबस राष्ट्रपति गही रूप नू रआ लगिया, पहान बाबस न्यायपालिका एरा लगिया, और पनभरा सुसारी कार्यपालिका एरा लगिया। नलख ननू ने हिके सुसारी, पनभरा, बेल्लो कोटवार, चौक कोटवार, एन्ने लेखा नम्है व्यवस्था रहचा। और इन्ना नम्है अखड़ा पहला नम्है कोर्ट रहचा, आदिवासी गही कोर्ट और स्कूल नम्है लूर कुड़िया, धर्म कुड़िया रहचा और कोर्ट नम्है अखड़ा रहचा। इन्ना अखड़ा गही व्यवस्था, इन्ना नम्है लूर कुड़िया, धर्म कुड़िया गही व्यवस्था खतम नंजकन, औंगे इन्ना नमा गे दूसरा गही जोर लगना गही जरूरत मना लगी। इन्ना औंगे नमा गे इंग्लिश मीडियम और हिंदी मीडियम एकसन पढ़तोत, एकदस होले कोहा मनोस। एकअम स्कूल नू पढ़ता, जिंदगी नू कोहा मा परदोर, जब तक समाज गही कत्थन बल्लोर, जब तक समाज नम्है बल्लोर, इकला जिंदगी नू कोहा मा मनोर। अगर इन्ना कम पढ़ार की भी फौजी गही नौकरी ननर की, गोटे देश दुनिया नू कुद्दर की, धर्म गही कत्थन अख़ार की, बाबा चितरंजन उराँव सत गही डहरे नू, सत गही मार्गदर्शन नू, इन्ना चलाबआ गे गोटे पद्दा पद्दा कुद्दर की धर्म दिल्ली लगवालदस, एन्ने लेखा नमा गे काम नन्ना गही जरूरत रई। तब नम्है समाज आगे बढ़रो। पढ़ा लिखर की डॉक्टर, इंजीनियर, आईएएस, आईपीएस बनार की दिल्ली और बॉम्बे और रांची और कोलकाता नू बसचकू समाज मा बछरो। समाज गही कर्ज कभी जिंदगी नू चुकाबआ पोल्लोत नमा। से ले नमा गे एकअम कोहा बना, लेकिन ई समाज नमा अम्बा, ई समाज गही मझी नू बरा, तब जाके नाम बछरो। तो नंग्है शक्ति बहुत रई, नंगा गे लॉ एंड ऑर्डर नंग्है पहान बाबस, महतो बाबस गुसन रहचा, नेग चार नम्है पहान बाबस गुसन रहचा, और मुड़ा बाबस नम्है पूरा संसार गही राष्ट्रपति गही रूपे नू, जे मुड़ा बाबस बाचोस, बिना मुड़ा बाबस गही आदेश गही करमा मा गलरी, बिना मुड़ा बाबस गही आदेश गही चाला नू अम्मे मनर की एन्ने लेखा शक्ति रहचा, जे कि इन्ना राष्ट्रपति और प्रधानमंत्री नम्है देशन चलाबआलनर, नमन बुड़बक कमार की, नम्है वोट होअर की, लेकिन इन्ना नाम तहस नहस मनका केरकत, तहस नहस मनका केरकत। मइया गर की कहना रई कि इन्ना दादा पड़हा सरकार एन्दरा हिके, इदिन पड़हा सरकार हिके, जे कि 1947 ती पहले 1870 ईस्वी नू जब लीज एग्रीमेंट मंजकी चा नम्है पुरखर अंग्रेजर गुसन नम्है जमीनन बंधिक चिचकर चा। मतलब, नंगा गे गरीबी बरचा, दुख तकलीफ बरचा, बीमारी बरचा, एकासे गे खतरा बचाबो, बार की कमाबआ गे बरचका चार इसन, अंग्रेजर नम्है ईस्ट इंडिया कंपनी गही नामे रहचा, जब अंग्रेजर इसन नमा गे भारत देश नू कमबआ गे बरअर की बरचर, तंग्है देशन धनी ननोम बार की, नम्है कोयला, अबरख, सोना, चांदी, बीसर की होअर की, अरा तंग्है देशन बड़ा ओहदा चिआ गे आर बरचका चार, लेकिन नम्है पुरखर गे, नम्है पुरखर गही सोच रहचा कि नाम तका बंधा चिअदत, एकासे नम्है ख़द्द ख़र्रारिन बेंजा चुंजा बारी पैसा मा रआ लगिया, तो नाम 3 साल के, 4 साल के लिखा पढ़ी ननर की बंधिक चिआ लगदत, और अमदा उल्ला नू आर गे अम्बना मना लगिया ख़ल्ल, अन्नेम नम्है अंग्रेजर गे नम्है पुरखर गही 1870 ईस्वी नू लीज एग्रीमेंट मंजकी रहचा, 1969 ईस्वी नू लीज एग्रीमेंट पूरा खतम मना लगिया और आर वापस काना लगो दखन। लेकिन ई गांधी परिवार, ई राजनीतिक परिवार नमन बुड़बक कमचर और नमन होरमारिन लड़ाई लड़ाई, साला तुम लोग का जमीन है, लड़ो, छीन लेगा। अन्ने अन्ने बार की बहकाचर चिच्चर और नंग्है धरती आबा भगवान बिरसा मुंडस लेखा, वीर बुधु भगत बाबस लेखा, नम्है सिद्धू कान्हू, चांद भैरव, जतरा टाना भगत लेखा, नम्है सिंदगी दई, चम्पू दई, कैली दई, एन्ने एन्ने चुसुला ला रहचर कि दुनिया ता एका तोप और बम बनवाए निकल गए, टोंगे और बसुआ और तीर धनुष से लड़ाई लड़ार की, नंग्है इन्ना अंग्रेजर इसन ती भोंगताचर, लेकिन इन्ना भी नम्है समाज सुरक्षित मल्ला, इन्ना भी नम्है चाला सुरक्षित मल्ला, जे कि नमा गे दुनिया गे नम्है समाज की व्यवस्था की लेखा, एका दुनिया नू समाज नू नेखाय नू हूँ व्यवस्था मल्ला, लेकिन नम्है समाज इन्ना भी इतना पीछे एन्देर गे रई, राजनीति की नेता और मंत्री और पार्टी और पॉलिटिक्स और संगठन बनार की बर्बाद नंजा। अगर एंग्है पड़हा रहचा, एंग्है पुरखर की पड़हा व्यवस्था रहचा, जे पड़हा व्यवस्था बआ लगियर, आदिवासी आदिवासियों का स्वशासन व्यवस्था है, आदिवासियों का स्वशासन व्यवस्था है, उसके पास किसी का लाठी नहीं चलता है। और इसलिए नमा गे पीपेसा कानून लागू मन्ना रहचा 1996 नू, लेकिन पीपेसा कानून खतम ननर की पेसा कानून एक ओंगरर और इन्ना नम्है दुयो गुतनी गुतनीरिन मुखिया नू लड़ता, भाईसिन जिला परिषद नू लड़ता और छुटकी और बड़की वार्ड परिषद नू लड़ा और खेआनिम एन्ने व्यवस्था ओन्द्रा।